धमतरी जिला म 355 ग्राम पंचायत हे, फेर एक अइसन ग्राम पंचायत हे, जेकर चर्चा धमतरी जिला म ही नइ, बल्कि पूरा छत्तीसगढ़ म हावय, जेला देखे बर दिल्ली ले टीम घलो आथे, जेकर साफ सफाई अउ खूबसूरती के चर्चा अउ तारीफ अधिकारी मन घलो करथे। वो ग्राम पंचायत के नाम हे कसावाही, जेन ह जिला मुख्यालय धमतरी ले करीब 16 किलोमीटर दूरिहा म हे, जिहां छत्तीसगढ़ सरकार के महत्वाकांक्षी सुराजी गांव योजना के तहत घुरवा कार्यक्रम के अंतर्गत क्रेडा विभाग के द्वारा सामुदायिक बायोगैस संयंत्र के स्थापना करे गए हे। एखर अवलोकन करे बर धमतरी कलेक्टर रजत बंसल घलो पहुंचे रहिस हे। क्रेडा विभाग एक ही टैंक म पांच परिवार ला बायोगैस के लाभ देवत हे, जेखर बर 10 घन मीटर के क्षमता वाला गोबर टैंक अउ कंपोस्ट क्रेडा विभाग के द्वारा तियार करे गए हे। गांव वाला मन बताइन के प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ले गैस सिलेंडर मिले हे, फेर रिफिलिंग म अब्बड़ खर्चा आत रहिस हे, जेकर सेती लोगन जंगल ले लकड़ी काट के जलात रहिस। फेर अब क्रेडा विभाग के पहल ले गांव के पांच परिवार ला अच्छा फायदा मिलत हे। हमर धमतरी रिपोर्टर चंद्रप्रकाश सिन्हा गांव वाले, जनप्रतिनिधि, जिला प्रशासन से बात करिस। हाँ, हाँ। वो कोई नहीं अभी। कोई दिक्कत नहीं, इतना अच्छा फायदा है कि अपना खाना भी बन जात है। हाँ, हाँ। और गोबर भी केवल एक जगह काम चले जात है और जो जले भी है ना, वो भी अपन साहब, ओए मन ही पान खवा, पान दे। हाँ, घर में हो गया। आज हमन आहन जिला मुख्यालय धमतरी से लगे महज 15 किलोमीटर की दूरी में ग्राम पंचायत कसावही, जहां आप देख सकते हो कसावही एक ऐसे पंचायत, एक ऐसे नाम जेन एक अलग छवि पूरा धमतरी जिला में कसावही पंचायत के एक अलग नाम, एक अलग पहचान बन चुकी है। अगर आप धमतरी जिला में हो या छत्तीसगढ़ में हो तो आप एक बार जरूर कसावही आके देखो कि यहाँ के वातावरण कैसे है, यहाँ के साफ सफाई कैसे है, एक अलग ही पहचान कसावही के बने हैं। आओ हमन चर्चा करबो यहाँ के ग्रामीण मन से। जी, का नाम है? मोर नाम सगनू राम सलाम। जी। आज पूरा घरों घर सेप्टिक बनाइस और हमन पूरा गांव भर के मिल के गांव ला सब साफ सफाई में बेड़े हैं। डेली हमन महिला मन कमांडो मन करवा लेथन। शौचालय सब घर बने हैं? सब घर शौचालय बने हैं। सब अपन घरे में यूज करते हैं? सब अपन अपन घर में यूज करते हैं। हाँ। सब खुश हैं हमर गांव के बारे में। के गांव मिलके बने पंचायत है? आज हमर कसावही पंचायत है, मड़वा पखरा और कसावही पंचायत मिलके बने हैं। 10 वार्ड है, इसमें 1000 मतदाता है। और सब वार्ड में भी सब बढ़िया मस्त? सब वार्ड में, अलग अलग वार्ड में, छह वार्ड में मतलब वोट लगे लगे है, पारा मोहल्ला में पूरा जानकारी है। जनसंख्या पूरा डिटेल जानकारी है। हाँ, जनसंख्या पूरा 10 वार्ड, 1000 मतदाता है। जी, जी। ये गांव ला बड़े बड़े अधिकारी मन आत, बहुत दूर दूर के, रायपुर, धमतरी के पूरा हर समय डेली मतलब पहुंचते रहते हैं। पर यहाँ के जो है वातावरण ला देखे बर। गांव के वातावरण ला देख के साफ सफाई के नाम से पूरा हर समय पेपर में भी देवाजी होत रहते हैं, सब देखे ला आ जात हैं। ए क्रेडा विभाग के साहब मन ह ए गोबर गैस ला बना हे, पांच घर कनेक्शन गे हे, कनेक्शन सब घर अच्छा चलत हे, पांच परिवार के लिए खाना बनाए बर सब पूर्ति हो जात हे। अच्छा, अच्छा, पहले का यूज करत रहे हो? पहली का कथे, चूल्हा जलात रहिन, अउ वो गैस मिले हे, वो गैस में तो खर्चा ज्यादा होथे। हाँ, हाँ। ओकर सेती ले चूल्हा में हे करत रहिन उपयोग, तब अब ये क्रेडा विभाग ह गैस ला बनाइस हे। तो एकर से अच्छा फायदा लेवत हो? हाँ, वो एकर से अच्छा फायदा लेत के बने से पूरा सब्जी, दाल, पानी, चाय, रोटी, हर खाना बना के उपयोग कर लेथन। ये मिले से हमला बहुत फायदा है। वो गैस में ये जो स्कूल अभी लग रहा है, उसे एकल विद्यालय बोलते हैं। उद्देश्य बच्चों को संस्कारवान बनाना, योग के प्रति जागरूक करना, बच्चों को पढ़ाई लिखाई के क्षेत्र में आगे करना और मतलब गीतों को लय में गाना और ताली बजाना सिखाना है। मतलब गीत को किस तरह गाते हैं, दोहा को किस तरह लय में गाते हैं, इन सब चीज़ों को मतलब बच्चों को सिखाना है। कहानी भी सिखाना है कि मतलब बच्चों के दिमाग में किस प्रकार बैठाकर उसे मतलब आत्मसात कर सके। और कहानी में जंगली जानवर है, पशु पक्षी है, महापुरुषों की जीवनी है, संस्कृत के विद्वान हैं, इन सब की जानकारी देना है। ये धमतरी जिला के अंतर्गत कसावही ग्राम है और ग्राम पंचायत भी है कसावही। पहले से ही शिक्षा के विभाग में तो ऐसा ठीक रहिस हे, लेकिन वो स्कूल भी इतना मॉडल तरीके से बनाए गए हैं, जहाँ पे बच्चा मन ला वो सिखाए जाथे कि यहाँ पे सब्जी भी कैसे लगाना है, स्वच्छता कैसे रखना है, फूल पौधा कैसे संचालित करना है, ये सब ज्ञान पढ़ाई के साथ साथ स्कूल में बांटे जाथे। काबर कि वो स्कूल में एक अवार्ड भी मिले गे कि स्वच्छता के नाम पे और बच्चों को किस प्रकार से उनके मानसिक बौद्धिक विकास भी करना चाहिए, ये क्षेत्र में भी बहुत अच्छा है। और दूसरी बात ये है कि वहाँ के आंगनबाड़ी भी, कि एक आंगनबाड़ी छोटे छोटे बच्चा हैं, तो मतलब भी एक चित्र के माध्यम से कि किस प्रकार से मानसिक ये ला बढ़ाना चाहिए, विकास कराना चाहिए, एकर माध्यम से भी, चित्र के माध्यम से भी बहुत अच्छा डेंटिंग पेंटिंग के माध्यम से किए गए हैं। ये स्वच्छता और सौंदर्य ला देखे बर भी बाहर के लोग अलग अलग जिला से भी यहाँ आथे कि ये जो विकास के क्षेत्र में आगे गति बनाए गए हैं, ओला अन्य जगह भी किए जाए। कासाबाही और कंडेल में गोबर गैस प्लांट की स्थापना क्रेडा विभाग ने की है और दोनों ही जगहों पे बहुत अच्छा रिस्पांस हमको मिल रहा है। जो परिवार गोबर गैस से जुड़े हैं, उनके द्वारा इसको बहुत सरलता से उपयोग किया जा सकता है, ऐसा फीडबैक है। और उससे लगभग 45,000 रुपये प्रति वर्ष की एक परिवार की बचत हो रही है। और कंडेल में तो ये भी योजना गौठान समिति ने बनाई है कि उनसे कुछ एक नॉमिनल सा चार्ज लेकर के एक गौठान समिति में जमा करेंगे, जिससे कि आगे चल के गौठान का संचालन में भी आसानी हो सके। और आगे कौन कौन से गांव में सर ये प्लानिंग है? अभी इस प्लानिंग को हम आगे भी और गांव में कर रहे हैं, उसके लिए सर्वे क्रेडा विभाग और पंचायत विभाग द्वारा किया जा रहा है। अगले 3-4 दिन में उसकी भी सूची फाइनल हो। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फिर लहुटबो। तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।